तोला भगाना हे यार। अच्छा चल बे सारा, मैं तोला गाय खेदइया कस दिखत हंव, मोर निपोर नइ जाय जी, इतना गर्मी हे। हाँ बेटा, अउ तैं ह कइसे तुंहर घर के पठउहा म बेंदरा खुसर गे रहिसे, त मोला खेदे बलाए रहेच। अउ मैं कहत हंव त सारा नइ जांव कहत हवच। त भाई ओ। ये दद्दा रे, ये रोगहा गाय गरवा मन तो पूरा हमर बारी के दइहा धर दे हे। ये रोगहा गाय गरवा मन के देखे परेशान हो गे हंव मैं ह। रात दिन पेलइच्चे, रात दिन। भोकवा, ए भोकवा। अई, का हो बड़का दाई, काबर तेहा तोर गला ल फाड़ फाड़ के चिल्लावत हस छेरी मन कस? अरे रोगहा, तोला दिखत नइ हे रे? ये गाय गरवा मन पूरा हमर बारी ला क्रिकेट मैदान बना दे हे। खेद ए मन ला। तुंहर सतौरी ल मारंव, भागहा धन नहीं रे। हा, हा। बड़का दाई, ए मन तो टरे के नाम नइ लेत हो। अरे ले रे बेटा, कइसनो करके जल्दी भगा रे, नहीं तो हमर बारी नइ बचही रे। जा एको झक ला बला के लाबे बेटा। नहीं बड़का दाई, मोर निपोर नइ जाय, मझनी मझन भेजत हच मोला, अउ नौटप्पा म लू धर लिही त। अरे जा ना रे रोगहा, तोर लू के चक्कर म हमर बारी नइ बचही त। ले वो जावत हंव। डूमर भाई, मोला तोरेच करा काम रहिस यार। मैं तो हंव बे, तोर हर काम ला कर दहूं। मोला तोर से यही उम्मीद रहिस यार। अबे सारा, पहिली का काम हे तेला तो बता। हमर बारी म गाय पेल दे भाई, उही ला तोला भगाना हे यार। अच्छा चल बे सारा, मैं तोला गाय खेदइया कस दिखत हंव, मोर निपोर नइ जाय जी इतना गर्मी म। हाँ बेटा, अउ तैं ह कइसे तुंहर घर के पठउहा म बेंदरा खुसर गे रहिसे, त मोला खेदे बलाए रहेच। अउ मैं कहत हंव त सारा नइ जांव कहत हवच। त भाई, ओह त बेंदरा रहिस रे, तैं ह त मझनी मझन गाय खेदे कहिथच, करिया जाबो ए घाम म। मैं ह तोर साथ दे हंव ना, तहूं मोर साथ देबे तभे त बनही जी। नहीं, मैं जाबेच नइ करंव। ले ना चल ना रे सारा, संझा कन एक पौवा पी लेबे। हाँ त चल ना, मैं तो गाय मन ला यूं भगा दहूं, तैं मोर रहत ले टेंशन लेथस। वाह रे सारा, पियक्कड़ के औलाद, दारू दहा के फट ले मान गे, ओत्ता टाइम ले गर्मी लागत कहत रहिस हवय। देखत ह गा संगवारी हो, दारू के नाम म कइसे फट ले मान गे, दारू म कुछ भी काम करवा सकत हव। ला तो रे भोकवा डंडा ला, मारन दे मन ला। हाँ ले धर, मार सारा मन ला, एक घाके म भाग जाय। अउ ए ले। ई दई, गाय मन ला देख के मारे रहिथे रे सारा, मोर माथा फूट गे। अबे सारा, तोला आघू म खड़ा होय बर कोन कहिस हवय? चल एती आबे। अबे गाय मन तो नीच भागत हे रे। अबे भोकवा, जा तुंहर घर ड्राम ला लाबे, त बजाबो ना, त गाय मन भागही। गाय मन तो नइ भागत रे भाई, 420, कइसे करबो रे? ड्राम ला लावन तो दे, बजाबो तहन भागही साले मन। अले धर ड्राम ला, बजावा। अबे भोकवा, देख रे, गाय मन भागिस रे। नहीं भाई, बाजा बाजत के काऊ मस्त खावत हो मन। अबे, गाय मन एकदम घेक्खर हे भाई, टरे के नाम नइ लेवत हवय। मोर निपोर नइ जाना हे, त कइसनो करके भगा जी ए मन ला, तभेच बनही। अबे, मोर करा ना एक ठक जबरदस्त आइडिया हवय, बताओं का भाई? अबे सारा, त जल्दी बता ना रे, गाय मन पूरा बारी ला क्रिकेट मैदान बना डारही, त बताबे का? बम फटाका फोड़थन बे, तहन उही म भागही ए मन। चल बे साले, बम फटाका म भागही कहीं आए। देखेस कभू तोर बाबू पुरखा म गाय मन ला बम फटाका म भगावत, ओमा बेंदरा मन भागथे। चल बे सारा, तैं तोर बाबू पुरखा म कहिथच, मैं काली जुआर देखे हंव। मोर कका ह संझा कुन लिस हवय बम फटाका गाय मन ला भगाए बर। ला तो रे भोकवा, बम फटाका ला तो रे। लावन दे बम फटाका ला, दनाक ले फोरहंव, छटपिट छटपिट करत भागही। ले बे धर। अबे भाई भोकवा, ए मन तो बमो फटाका म नइ भागिस रे, अब कइसे करबो? मोर निपोर नइ जाना हे, त कइसनो करके भगा। अबे तैं मोर बात ला मानथच ना, मोर करा एक ठिक अउ उपाय हे भाई। चल बे सारा, तुंहर आइडिया मन तो गाय मन ला हलाए नइ सकत हवय। अबे साले, मोर पहचान के एक झक बाबा हवय, चल ओखरे करा चलथन, वो भगा दिही गाय मन ला। ले चल त। अबे डूमर, ए बाबा कइसे उल्टा लटके हे रे? अबे, ए ह बहुत सिद्धि पुरुष बाबा ए, हिमालय म तप करे हे, हिमालय म, तब जाके अइसने उल्टा लटके के शक्ति ल पाए हवय। बोल अलख निरंजन, बाबा माखुर मांगे न मंजन। बोल बेटा, तोर का समस्या हे? बाबा, मोर बारी म गाय पेल दे हे गा, भागत नइ हे। बोल अलख निरंजन, बाबा माखुर मांगे न मंजन। त भागत नइ हे, त मैं का करंव? बाबा, एखर बारी म भभूत मार देथे कहत रहेंव। अच्छा, अच्छा, भभूत सीतना हे। तोर समस्या ठीक हो जाही बालक। मैं हूँ बाबा अलख निरंजन, बाबा माखुर मांगे न मंजन। अउ दक्षिणा कतना लेबे बाबा? मैं दक्षिणा नइ लंव बेटा, मोला दू ठक अद्धी बस दे देबे। ले चला त, बारी कति हे तेला बताहा। ई बारी हरे बाबा, बने कस भभूत ला छीत दे, दुबारा झन आवय। मोर फूके मोर गुरु के फूके, आरी बारी कोलिहा बारी, झन आहू कभू भोकवा के बारी। दे, सब गाय मन भागत हे। जय हो बाबा अलख निरंजन की, माखुर मांगे न मंजन। हाँ बेटा भोकवा, मोर दक्षिणा ला दे। बेटा भोकवा, मैं जात हंव, अउ कुछ समस्या रही त उही गुफा म आबे। बाबा अलख निरंजन, माखुर मांगे न मंजन।